प्रद्मनं नळकुरसुरगुणचिन्तामणि कौस्तुभं स्वामी शक्तिधरद्रूलं मङ्गलधरकुर्वन्तु ते मङ्गलं मङ्गलं ते तनुहरि श्रीचण्डी सिद्धरूपा शिवसुरद्रोणी शङ्करी वेदमाता रे देवाद्यगणं शिवशिवचैत कुर्वन्तु ते मङ्गलं मङ्गलं ते तनुहरि ओम सर्वेषां सत्यभवन्तु सर्वेषां सत्यभवन्तु सर्वेषां पूर्णं भवतु सर्वेषां मङ्गलं भवतु अपवित्र पवित्र वा सर्ववस्तुं भूति वा जस्मणे पुनरेकाच्य सर्वयोगिन्द्रजी पापं पापकर्मं पापात्मा पापसम्भव ताहिमं पुनरेकाच्य सर्वपापहर सर्वक्लेश सर्वदुःखं सुदीनां सुदि पञ्चगा गङ्गेश्च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मि सन्निधा ओम गन्धद्वारं द्रागष्टं नित्यपुत्रं ईश्वरीं जलभूतानं त्वामियो व्यञ्जनं चन्द्रस्य महापुण्यं पवित्रं पापनाशम् आवदेशवन्दो गन्धद्वारं द्रागष्टं नित्यपुष्टः तर्पस्यं गन्धद्वारं द्रागष्टं नित्यपुष्टः ईश्वरीं जलभूतानं त्वामियो व्यञ्जनं सिन्धरिवं प्राप्तनो सगुणा शोभातो प्रमेय प्रतन्दजो भागवतेश्वरारं रचनावादी कष्टार्विन्नं विलिपिन्नमानः